गोपालगंज के मेला में। ठीक बरानी अइहा तू अकेला में, होई मुलाकात गोपालगंज के मेला में। अरे जरूर आई। गोपालगंज के मेला में। आगे पंडाल के खाना तू रही हो, अजब लगी हम फोन तू करी हो। मेला में घूमल जाई दुनु जाना साथ हो, डाल के रानी जी हाथवा में हाथ हो। डाल के रानी जी ठीक बा। आगे पंडाल के खाना तू रही हो, अजब लगी हम फोन तू करी हो। मेला में घूमल जाई दुनु जाना साथ हो, डाल के रानी जी हाथवा में हाथ हो। केहू देखी ना लोगन के रेला में। ठीक बरानी अइहा तू अकेला में, होई मुलाकात गोपालगंज के मेला में। ठीक बरानी अइहा तू अकेला में, होई मुलाकात गोपालगंज के मेला में। मिक्स वाला बेदादी रिकॉर्डिंग स्टूडियो। परसाली कह के ना हम अकेले गइलो, सोनू सदम तू अकेले चली गइलो। ओके भूला जा जवन बात गइल बीत हो, तोके घुमाई असो ज्योति रोहित हो। तोके घुमाई अरे बुझलू। परसाली कह के ना हम अकेले गइलो, सोनू सदम तू अकेले चली गइलो। ओके भूला जा जवन बात गइल बीत हो, तोके घुमाई असो ज्योति रोहित हो। बोलो मिले लगा दुख देला में। ठीक बरानी अइहा तू अकेला में, होई मुलाकात गोपालगंज के मेला में। ठीक बरानी अइहा तू अकेला में, होई मुलाकात गोपालगंज के मेला में। आ जइहा। ओके।